थुगु ज्याझ्वःया संयोजक रत्नमान डंगोल, कार्य समिति दुजः ज्यापु समाज यल। स्पोन्सर्ड बाइ नेवाः जागरण मञ्च जापान, नेवार समाज हङकङ, दक्षिण बाराही इट्टा उद्योग बानेश्वर, ललित मण्डप art and architect private limited, Sanepa Lalitpur, स्वर्णिम मल्टिनेसनल ट्रेड प्राइभेट लिमिटेड, सानेपा ललितपुर। ज्वजलपा, जि अनुप शाक्य, नेपाल मण्डल टेलिभिजनया कात्ति प्याखं विशेष ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। वंगु कार्तिकया 24 गतेनिसें सुरु जूगु थुगु कात्ति प्याखं यल ल्याकुया कात्ति दबुलिइ थुगु प्याखं क्यनेगु ज्या जुयाच्वंगु दु। उकिं दकलय् न्हापां ला कात्ति प्याखं स्वयेया निंतिं छि सकसितं नं थुगु विशेष ज्याझ्वःपाखें जिं निमन्त्रणा यानाच्वना। सनिलया 7 ता इलंनिसें थुगु कात्ति प्याखं सुरु जुइगु खः। नेपाल मण्डल टेलिभिजनया थुगु विशेष ज्याझ्वःपाखें कात्ति प्याखंया न्हियान्हिथं जुयाच्वंगु उगु प्याखंत खः, उकिया जानकारी लिसलिसें उगु प्याखं नं छित थुगु ज्याझ्वःपाखें झीसं क्यनाच्वनागु हे जुल। थ्व हे झ्वलय् दकलय् न्हापांगु दिं सुदामा प्याखं जूगु खःसा दोस्रो दिं यलय् बाथ अन्तर्गतया च्वले खुदां, दां खुदां, अले स्वन्हुगु दिं अथवा धाये तेस्रो दिं यलय् बाथ अन्तर्गत हे कौला खिचाया प्याखं क्यंगु जुल। यलय् बाथ छु खः ले सा, अले लिसें कौला खिचाया बाखं छु खः ले सा, थौं छित थुकिया विषयलय् वय्कःपिंलिसे यानागु खँल्हाबल्हा लिसें थुगु प्याखं नं क्यनेगु जुइ। उकिं नेपाल मण्डल टेलिभिजनया थुगु कात्ति प्याखं विशेष ज्याझ्वः स्वयाच्वनादिसँ। आःयात धाःसा न्ह्यब्वयाच्वना यलय् बाथ अन्तर्गत कौला खिचा। यो थ्व लोक बाखनय् अन्तर्गतय् चाहिँ ला थ्व जुन चाहिँ श्रीनिवास मल्लं चाहिँ थ्व प्याखनय् चाहिँ थ्व बाथ प्याखं धयाः चाहिँ न्हय्न्हु थपय् याना वंगु थ्व लोक बाखनय् अन्तर्गतय् लाःगु छगू प्याखं जक खः। थ्व कृष्ण लीला अन्तर्गत नं मखु, थ्व छुं हे थ्व अवतार सम्बन्धी नं छुं हे नं मलाः। बाथ धइगु हे थ्व चलाख मनू जुल। अके नं चाहिँ स्वम्ह जुन थुके क्यारेक्टर दु, गं दाजु, समां दाजु व बाथ किजा धाइ। बाथ किजा धाःम्ह पति यलय् बाथ जुल। अन गं दाजु धाःम्हय्सित चाहिँ यमि बाथ धयाः धाइ। अथें तुं समां दाजुत चाहिँ ख्वपय् बाथ धाइ। थौंया दिनया लागि चाहिँ थन मुख्य यानाः खिं बाजा जुल, मू बाजा खिं बाजा जुल। अन चाहिँ अकेपति पासा बाजा धाइले चाहिँ झ्याली जुल, ताः जुल। थौंया लागि चाहिँ थुलि जक खः। व बाहेक नं चाहिँ झीगु गथे कि युद्धकला जुइबलय् नं चाहिँ थुके मेमेगु बाजा नं थुके छ्यलीगु याः, गथे कि धाः जुल, दमोखिं जुल, हला, अथें तुं ज्वः नगडा, थुपिं थुपिं भुस्याः, थुपिं थुपिं बाजात नं छ्यलेगु याः। अले मेगु थ्व अप्सरा प्याखं ल्हुइकेबलय् चाहिँ थुके चाहिँ मृदंग थानाः चाहिँ अप्सरा ल्हुइकेगु नं याः। थ्व बाथः प्याखनय् थ्व स्वम्ह बाथःत दु। व बाथःत धइपिं ब्रह्मा, विष्णु, महेश्वरया प्रतीक खः। अके मध्ये नं चाहिँ जुन थ्व झीसं यलय् बाथः धयाः म्हस्यू, वय्कः छम्ह चाहिँ थ्व विष्णुया अवतार खः ला। अय्‌जुयाः वय्कः चाहिँ थन स्वम्ह दाजुकिजा मध्ये दकलय् चलाखम्ह पति। अले थौं जुन थ्व मञ्चन जुयाच्वंगु पति कौलाखिचा प्याखं दु। अकय् पति बाखनय् चाहिँ छु क्यनेत स्वंगु दु धाःसा चाहिँ झी यक्व मनू, स्वम्ह प्यम्ह मनू मिले जुल ला छम्हेसित चाहिँ ठगे यायेत, झुके यायेत, सत्ययात नं चाहिँ असत्य याये नं फइ धकाः चाहिँ थुके क्यनातःगु दु। का पुर्जा भाजुपिं, जि चाहिँ व जयमारापट्टि म्हसुक्क बिया लुला यात चाहिँ, अन लुला यात वना चाहिँ कथन। का पुर्जा भाजुपिं, जि उकथं जुजुं मरु का, कमला कमला वना चाहिँ का। जि अन जयमारापट्टि नि। जयमारापट्टि चाहिँ अन अथे म्हसुक्क धाःगु या। त्यहाँ चाहिँ लुला यात वना, वना। सु जिनि? न्यना बिज्याहुँ ला। का अन झायाबलय् बिज्याहुँ ला। जयमानं छु छु बियागु, छुं हे त्वःता बिज्याहुँ नि। छप्पँ याना बिज्याहुँ। छप्पँ याना बिज्याहुँ। अरे। थ्व प्याखनय् क्यनातःगु आधारय् चाहिँ छम्ह बर्मुनं जयमाथाय् वनाः पुजा यानाः वयेबलय् चाहिँ वय्कःयात चाहिँ जुन छम्ह दुगुचा छम्ह दान बियागु दुगुचायात चाहिँ थ्व स्वम्ह दाजुकिजा मिले जुयाः, बाथःत मिले जुयाः चाहिँ इमिसं चाहिँ व बर्मुयात चाहिँ थ्व खिचा धकाः चाहिँ न्ह्यय्काः, छम्हस्यां मखु, निम्हस्यां मखु, स्वम्ह स्वम्हस्यां चाहिँ न्ह्यय्काः चाहिँ इमित धाइगु इलय् चाहिँ व बर्मुनं चाहिँ आः धात्थें खः ला, न जितः जक धात्थें थ्व जयमानं चाहिँ झंगः लानाः चाहिँ खिचा दान बियागु खः ला धकाः सोचे याये बाध्य परे जुइक। अथे यानाः चाहिँ व बर्मु बाज्यां चाहिँ थ्व थःगु दुगुचायात त्वःतावने बाध्य जुइक। अय् किसिमं चाहिँ माइन्ड वास याना ब्यूगु बाखं नं खः। अले नाप नापं थ्व कौला खिचा छाय् धाःगु धाःसा चाहिँ जुन व चुलेचा ह्यय्का कायेगु खनय् नं थ्व यलय् बाथं नं चाहिँ थ्व चुले धाइम्ह पति अथवा चाहिँ वं जुन खिचा धयाः नाला काइ, व खिचा धाइम्ह पति गामय् गामय् साहुतय् साहुमहाजन तयाः सुथय् न्हाय्पनं कौला यायेत व खिचाया पति ला तयाः कौला यायेत चाहिँ मदय्कं मगाःम्ह धकाः चाहिँ अय् जुया कारणं यानाः चाहिँ थ्व खिचाया नां चाहिँ कौला खिचा धाइ धयाः चाहिँ व बर्मुयात चाहिँ वं छगू हिसाबं कन्भिन्स याये धकाः, कन्भिन्स यानाः चाहिँ व ह्यय्का काइगु खः। अय् जुयाः नं चाहिँ थ्व बाखंया नां चाहिँ कौला खिचा धयाः तयातःगु खः। दबुचा, क्यं नं मुना, वंचा सकल नं मुना। मखु ला? खः, खः। आः झी श्रीसेंद्रके नकतिनि यानाः अन चिन्हदान खालि जुयाच्वन। खालि जुयाच्वन। मखु ला? आः ब्रह्मलोकय्, ब्रह्मलोकय्, ब्रह्मलोक खालि जुयाच्वन। खः, खः। कैलाशय् श्रीमलय् खालि जुयाच्वन। मखु ला? खः, खः। कैलाशय् थःथः धामय् वनाच्वन। वनाच्वन। थुगु ज्याझ्वःया संयोजक रत्नमान डंगोल, कार्य समिति दुजः ज्यापु समाज यल। स्पोन्सर्ड बाइ नेवाः जागरण मञ्च जापान, नेवार समाज हङकङ, दक्षिण बाराही इट्टा उद्योग बानेश्वर, ललित मण्डप Art and Architect Private Limited, Sanepa Lalitpur, स्वर्णिम मल्टिनेसनल ट्रेड प्राइभेट लिमिटेड, सानेपा ललितपुर। नेपाल मण्डल टेलिभिजनय् कात्ति प्याखं विशेष ज्याझ्वः अन्तर्गत थौं छित क्यनागु जुल कात्ति प्याखंया स्वन्हुगु दिं। अथे धयागु 26 गते शुक्रबार खुन्हु क्यंगु यलय् बाथःया कौला खिचाया प्याखं छित क्यनागु जुल। 380 दँ न्ह्यवंनिसें न्ह्यानाच्वंगु थुगु कात्ति प्याखं सिद्धिनरसिंह मल्ल जुजुं देशय् शान्ति सुव्यवस्था कायम जुइमा धकाः न्ह्याकूगु थुगु प्याखं थुगुसी नं 8 न्हु तक क्यनीगु जुल। वया झ्वलय् मंसिरया 1 गते हिरण्यकश्यपु वध अथवा नृसिंह अवतार दकलय् अन्तिम दिं खुन्हु खःसा स्वन्हुगु दिंया ज्याझ्वः छित क्यनागु हे जुल। यलय् बाथः अन्तर्गत स्वम्ह क्यारेक्टर वा स्वम्ह कलाकारपिं, मुख्य कलाकारपिं कयातःगु दु, ब्रह्मा, विष्णु व महेश्वरया रूपं। उकी मध्ये दकलय् चलाखम्ह कथं विष्णुया अवतार अथवा कृष्णया छगू लीला नं थुकी दुथ्यानाच्वंगु वय्कःपिन्सं जानकारी बियादीगु हे जुल। यलय् बाथः थन क्वचाःगु जुल। थनं लिपा आः कन्हय् खुन्हु युद्ध कलाया प्याखं क्यनीगु जुइ। उकिं मेगु ज्याझ्वःस युद्ध कलाया प्याखं ज्वनाः छिगु न्ह्यःने वयेगु जुइ। तर व स्वयां न्ह्यः नेपाल मण्डल टेलिभिजनया थुगु कात्ति प्याखं विशेष ज्याझ्वः छिगु न्ह्यःने तक हयेया निंतिं ग्वाहालि यानादीपिं व्यक्तिपिनिगु नां जिं अवश्य नं कायेगु हे जुइ। थुगु ज्याझ्वःया संयोजक रत्नमान डंगोल खः, वय्कः कार्य समिति दुजः खः, ज्यापु समाज यलया। रत्नमान डंगोलजुयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। वय्कः छम्ह संयोजक खःसा लिसलिसें थुगु ज्याझ्वःया निंतिं प्रायोजक जुयादीपिं खः नेवाः जागरण मञ्च जापान, नेवार समाज हङकङ, अथे हे दक्षिण बाराही इट्टा उद्योग बानेश्वर, ललित मण्डप Art and Architect Private Limited Sanepa Lalitpur, लिसें स्वर्णिम मल्टिनेसनल ट्रेड प्राइभेट लिमिटेड सानेपा ललितपुर। वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् ब्यूसे हाकनं छित नापलायेत कन्हय् वयेगु हे जुइ। कात्ति प्याखंया अन्तर्गत युद्ध कलाया ज्याझ्वः, युद्ध कलाया प्याखं ज्वनाः कन्हय् छित हाकनं नापलाः वयेगु जुइ। थौंयात बाय्, सुभाय्।